नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। ते बडलै बडलै तुं'दे कन्नै मलाटी करने दा मेरा इक्को मकसद ऐ कि तुं'दे सारे दे समक्ष इक बड़ी अच्छी खुशखबरी ऐ जेह्ड़ी, ओह् रक्खने दा अ'ऊं प्रयत्न करगी। गल्ल करचो जेकर एह् ट्रेना च सफरें दी, ते अक्सर अमूमन हर कुसै ने ट्रेन दा सफर ते जरूर कीते दा ऐ। ते ट्रेन दा सफर करने दी जिसलै तुं'दी शुरुआत होंदी ऐ, ते अक्सर तुं'दे जेह्ड़ी जांच पड़ताल करने आस्तै टिकटें दी, ते टीटी आंदे न। ते टीटी जिसलै आंदे न, उं'दे हत्थै च तुसें अज्ज तक्कर दिक्खे दे होने कि गत्ते दा इक बोर्ड होंदा हा, ते ओह्दे पर उ'नें पूरा चार्ट जेह्ड़ा ओह् बनाए दा होंदा, ओह् लिस्ट उं'दे हत्थै च होंदी ही ते गत्ते दे बोर्ड च होंदी ही। लेकिन हून ओह्दे च बदलाव होन जा करदा ऐ, ते बदलाव बी ऐसा कि दिक्खो, ट्रेनें दे आधुनिकीकरण, दिक्खो, हर जगह विकास होआ करदा, हर जगह तरक्की होआ करदी, ते एह्दी शुरुआत ऐ जेह्ड़ी, ओह् ट्रेन थमां बी शुरू होने दी इक बड़ी अच्छी कोशट कीती गेदी ऐ, ते इस कोशट गी नमां नाम देने दी बी जरूरत ऐ, क्योंकि हून ओह् गत्ते दे जेह्ड़े लिस्ट लेइयै, गत्ते दा इक ओह् लेइयै, कागज लेइयै जिसलै ट्रेन च सफर टीटी करदे हे, हून ओह्दे च बदलाव एह् ऐ कि आधुनिकीकरण दी मिसाल कायम रखदे होए उ'नेंगी हून टैबलेट ऐ जेह्ड़े, इलैक्ट्रॉनिक जेह्ड़े टैबलेट न, ओह् थ्होने जा करदे न, जिं'दी ट्रेनिंग बी उं'दी बखूबी चला करदी ऐ। ते तुसें गी दसदे चलां कि अक्सर कागज दी इक भारी, तुस दिक्खी सकदे हे कि काफी ज्यादा मोटी इक कताब जेही आंगर जेह्ड़े टीटी दे हत्थ च होंदी, ते इक गत्ते दा जेह्ड़ा उं'दे हत्थ च इक पूरा प्रॉपर तरीके कन्नै त्यार होई दी कागज दी लिस्ट होंदी ही, फिर गत्ता होंदा हा हत्थ च, ते ओह्दे पर गै तुसें गी ओह् थुआढ़ी सीट कन्फर्म करियै दिंदे हे। लेकिन हून ऐसा नेईं होग। हून टैबलेट दे जरिए पैह्लें ते उं'दी ट्रेनिंग चला करदी ऐ, लेकिन एह्दा इक छोटा जेहा एक्सपेरिमेंट ऐ जेह्ड़ा, ओह् जम्मू शा रवाना होने आह्ली गरीब रथ दी जेह्ड़ी ट्रेन ही, ओह्दे च कीता गेआ, जेह्दे च कम से कम चार टीटी ऐसे हे जि'नेंगी आपूं एह्दा प्रशिक्षण दित्ता गेआ कि टैबलेट कि'यां चलाने न, किस चाल्ली कन्नै सीटां कन्फर्म करनियां न, किस चाल्ली कन्नै कुत्थै सीट खाल्ली ऐ, ओह्दी जानकारी बी ऐ जेह्ड़ी उस तमाम टैबलेट च जेह्ड़ी फीड करनी ऐ। ऐसे छोटे बड्डे जिन्ने बी प्रशिक्षण हे, ओह् सारे उ'नेंगी देइयै रवाना कीता गेआ ते एह् यात्रा बी सफल रेही ते लोकें गी बी एह्दा लाह् जेह्ड़ा ऐ, ओह् जरूर थ्होएआ। सफर करने आह्लें गी बी इक नमीं चीज दिक्खने गी थ्होई। ते जेह्ड़े टीटी न, बरसों थमां अपनी सेवा देई आ करदे न ते पैह्लें जेह्ड़ा कम्म लिखत पढ़त कन्नै होआ करदा हा, हून आधुनिकीकरण दी मिसाल कायम रखदे होए ओह् डिजिटल तरीके कन्नै होआ करदा ऐ। ते उ'नें बी अपनी खुशी दा इजहार कीता। तमाम जेह्ड़े हैड ऑफिशियल्स हे, जेह्ड़े अधिकारी हे, जेह्ड़े रेलवे थमां संबंधित रखदे न, ते उ'नें बी इ'यो गलाया कि एह् इक बड़ी अच्छी कोशट ऐ। इस्सै कोशट गी बरकरार रक्खने गित्तै एह् प्रयास ऐ जेह्ड़ा, ओह् बाकी ट्रेनें पर बी कीता जाग ते आने आह्ले वक्त च तुसें गी बी हून जे तुसें सफर करना ते तुसें गी टीटी जेह्ड़े न, ओह् हत्थै च गत्ता जां फ्ही ओह् कताब जेह्ड़ी जां फिर ओह् लिस्ट दा जेह्ड़ा इक बड़ी मोटी कापी गलाई लैओ, लेइयै चलदे हे। हून उं'दे हत्थ च टैबलेट होना, जेह्ड़ी आधुनिकीकरण दी मिसाल कायम करग, जेह्ड़े कुतै ना कुतै डिजिटलाइजेशन अज्ज हर इक कोने पर, हर इक निक्की दुकान पर, बड्डी दुकान पर दिक्खने गी थ्होआ करदी ऐ। ते फ्ही कैंह् निं एह्दी शुरुआत ऐ जेह्ड़ी, ओह् ट्रेनें थमां बी होंदी होई नजर आवै। ते इस्सै खुशखबरी कन्नै अ'ऊं सोचेआ तुं'दे कन्नै बडलै बडलै मलाटी बी करां, इक गल्ल बी तुं'दे कन्नै में जेह्ड़ी ऐ सांझा करां। मिगी उम्मीद ऐ कि इस खुशखबरी गी सुनियै बड़े सारे दर्शक ने जेह्ड़े, ओह् खुश बी होए होने। तुस इस बारै केह् सोचदे ओ कि आधुनिकीकरण दी जेह्ड़ी एह् मिसाल कायम होन जा करदी ऐ, एह्दे च रेलवे विभाग ने जेह्ड़ी इक बड़ी अच्छी कोशट शुरू कीती ऐ, इक बड़ी अच्छी रणनीति कन्नै इसी जेह्ड़ा ऐ शुरुआत बी करी दित्ती, क्योंकि जम्मू शा रवाना होने आह्ली जेह्ड़ी गरीब रथ ट्रेन ऐ, ओह्दे च एह् एक्सपेरिमेंट कीता गेआ और कामयाब बी रेहा ते ओह्दी बी मुबारकबाद तमाम रेलवे विभाग दे हर इक अधिकारी गी। साढ़े कन्नै राहुल रैना होर जुड़े दे न ते अपडेट आस्तै शुक्रिया दा गला करदे न। तुं'दा बी शुक्रिया इस लाइव सैशन दा हिस्सा बनने आस्तै। ते फिलहाल इस वक्त जिन्ने बी दर्शक सानूं दिक्खा करदे न, तुस बी अपने ट्रेन दे सफर गी हून खुशनुमा बनाई सकदे ओ, क्योंकि जिस चाल्ली कन्नै पैह्लें थोह्ड़ी बहुत दिक्कत आंदी ही, हून उन तमाम दिक्कतें गी दूर करने दी पूरी पूरी कोशट करने आस्तै आधुनिकीकरण दे तौर पर जेह्ड़े टैबलेट न, ओह् जिस, अक्सर तुसें टैबलेट दिक्खे होने कि ओह् बड्डे शोरूम्स च जेह्ड़े न इस्तेमाल होआ करदे न, जां फ्ही बाकी कम्म काज च इस्तेमाल होआ करदे न। अक्सर बच्चे जेह्ड़े न टैबलेट लेइयै अपनी पढ़ाइयां, 2 साल तकर तमाम बच्चें कोरोना दे बिच अपनी पढ़ाइयां घर बैठियै कीतियां न, लेकिन हून रेलवे विभाग दी तरफों एह् जेह्ड़ा बड़ा अच्छा जेह्ड़ा इक कदम चुक्केआ गेआ ऐ, इस कदम दी अस बी सराहना करने। तुस इस बारै केह् सोचदे ओ, कमेंट करियै जरूर दस्सेओ। ते फिलहाल हुनै थोड़े तक तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी किश होर नमें विशे पर, किश होर नमीं खुशखबरी लेइयै, किश होर नमां टापिक लेइयै। फिलहाल बने दे र'वो साढ़े कन्नै ते देओ इजाजत। जय डुग्गर, जय मां बोली।